जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, आज हरे हमर गांव के बाजार और माँ और मैं बाजार जात हन संगवारी हो। सब्जी ले बर नहीं जात हन, सब्जी ले बर तो पापा ह चल दे हे और हमन ह ना ऐसे जात हन घूमे बर, बहुत दिन हो गए गे नहीं हन, तो जात हन संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। तो संगवारी हो, हमन ह बाजार ले आ गेन। माँ मैं जे काम बर गे रहेन, वो काम नहीं हो पाइस संगवारी हो। अउ रहने ना केला लेके लाहन, 60 रुपये दर्जन किस ना, तो लेके लाहन और बेसन भी लेके लाहन। एदे आज ना आलू भजिया बनाबो संगवारी हो। चुरचुर वाला नहीं खा सकों मैं, तेकर सेती ना आलू भजिया बनाबो, काबर कि वो चुरचुर वाला नहीं रहा है। और संगवारी हो, अभी तक ठीक नहीं होए हे, करहज लगत हे, बोल भी नहीं पात हूँ ठीक से। और संगवारी हो, आज मैं बनाहूँ फुटू सब्जी, पापा मन ह लाए रहिसे। सुबह लाए रहिस संगवारी हो, तो फ्रिज में डाल दे रहे हैं। ये देखो, ज्यादा कन तो नहीं है, एक कन खेबे तो एला चटनी असन खाना चाहिए एक कनक। और दाल भी बनाहूँ। अच्छा से बोल नहीं पात हूँ संगवारी हो, एकदम टकरात हे, त कहाँ पिरात हे। और अभी बज गए हे शाम के 6 बज गए हे। और माँ केला खात हे दे। काली वो लाए रहिस ना, दुर्ग से लाए रहिस हे 50 रुपये दर्जन वाला, ओला खात हे। हमन ह 60 रुपये दर्जन वाला ले हन। और ये केला छोटे छोटे संगवारी हो ला हे ते छोटे छोटे, और हमन लाहन ते बड़े बड़े हेबे। तो चलो संगवारी हो, महूँ खाहूँ केला। केला ठीक लगथे संगवारी हो, मस्त। तो संगवारी हो, हमन ह बहुत दिन बाद खाबो फुटू सब्जी। एक बार वो लाए रहिस ना, तो दो तीन ठक बस लाए रहिस हेबे, तो आलू डाल के बनाए रहे हों। और आज बहुत सारा हेबे ना, तो आज अच्छा लगही खाए में, मस्त। बहुत दिन बाद खाबो संगवारी हो फुटू सब्जी, मोला तो बहुत ही अच्छा लगथे, मस्त। तो अभी ज़्यादा फुटू नहीं फूटत हे, काबर कि गरजथे ना तो फुटू फूटथे। और ये साल तो एकदम ज़्यादा गरजत भी नहीं है ना, पानी अच्छा से नहीं गिरे संगवारी हो, एकदम रद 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 वाला नहीं गिरे। मोर आवाज़ ह लड़खड़ात होही, अच्छा से पानी नहीं गिरे, रद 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 वाला। अभी बोले हों संगवारी हो ठीक से। तो गरजथे ना तो फुटू ह फूटथे, और अभी ज़्यादा गरजत भी नहीं है तो फुटू नहीं फूटत है ज़्यादा। तो संगवारी हो, हमन ह माँ मैं गे रहे हन ब्लाउज ला लाए बर, सिलागे का करके, जो मीशो से साड़ी मंगाए रहे हों ना, माँ बर, मोर बर और दीदी बर, और एक ठन अउ मंगा डरे रहे हों पहली से गुलाबी वाला, तो सिलागे का करके गे रहे हन, तो नहीं सिला है बोलिस हे चाची ह, चाची करा दे हों, तो अभी नहीं सिला है बोलिस हे, तो वही ला लाए बर गे रहे हन संगवारी हो। तो सिंपल तो सिलवात हों, ज़्यादा डिजाइन वाला नहीं पहिनों मैं हा, तो सिंपल सिलात हों संगवारी हो। ये देखो संगवारी हो, ये तरफ बेसन ला घोरिस हे माँ हा, ज़्यादा तो नहीं बनाओं, अभी के नाश्ता बना, थोड़ा से बस बनाहूँ। और ये तरफ दाल ला भिगो के रख डरे हों। और ये देखो फुटू सब्जी बनाहूँ संगवारी हो, फुटू सब्जी मस्त लगथे, भिगो के रख दे हन, यहू ला धोवाही अच्छा से। तो फुटू सब्जी कौन कौन ला पसंद है तेला कमेंट में जरूर बताहू। अभी बनाहूँ मैं हा आलू भजिया। पापा ह ना बाजार गे हे तो आलू खत्म हो गए संगवारी हो, तो आलू लाए बर गे हे पापा ह बाजार, मतलब सब्जी ले बर गे हेबे, तो लाही तो बनाहूँ। और माँ ह दिया बत्ती के तैयारी करही अभी। और मैं अभी जलाहूँ आगी, आगी नहीं जलाहूँ। संगवारी हो, फूल ह ना बिक्कट दिन के फूले हे, आप मन ह देखे भी होहू वीडियो में, बहुत दिन के फूले हे, बहुत दिन तक फूलथे संगवारी हो ये फूल ह। अउ देखो डूरू धरत हे बेदे फूलही मस्त। और ए तरफ बनाहन क्यारी, क्यारी में भी फूल लगे हे, हरा भरा देखबे तो मस्त लगथे संगवारी हो, मोला तो एकदम मस्त। ये मन ह अच्छा घमघमाही ना तो और अच्छा दिखही मस्त ना। ये देखो, ये हरे चिरैया, चिरैया पेड़, लाल वाला चिरैया है संगवारी हो। सफेद वाला भी रहिस हे चिरैया, तो ओला ना पापा मिट्टी डालिस हे ना, तो ओह खना गे संगवारी हो। ओ आज एहा ड्यूटी ले आगे दे, मुंह कान धो के आगे। और और संगवारी हो, एमे ना बहुत सारा कीड़ा हो गए हे तुलसी माता में। ठंडा करे लगही। ठंडा करे लगही एला। और संगवारी हो, आप मन ह बोलत रहे हो ना कि शिवलिंग कना तुलसी चौरा नहीं रहना चाहिए करके, तुलसी के छाँव ह नहीं जाना चाहिए ओमे करके। तो एला पूरा ना, एला ठंडा करही। और ए पास हेबे ना, एदे तुलसी माता, तो यही पास मन ह पूजा करबो, ओ पास नहीं रखन ना, ए वाला में कीड़ा नहीं है। जगह नहीं है संगवारी हो ज्यादा, तेकर कारण ना वही पास रख दिस हे। और कीड़ा मन ह बिकट के, देखो संगवारी हो, दे काला काला पूरा गिरे हे ना, कीड़ा मन के पत्ता मन ला खाए रथे ना, तो पूरा गिरथे, पूरा पत्ता ला खा दे संगवारी हो एकदम से। अरे हो, अभी मैं ह केला खाहूँ, केला नहीं खाहूँ। और ये ह खात हे, हाँ, ओकर हर एक ठन ला खात हे, दे, देखो खात हे। महूँ ह खाहूँ अभी। ए संगवारी हो, बाजार ले लाइस हे सब्जी। टमाटर कतना किलो हे पापा? 120 कथे संगवारी हो, उतर गे टमाटर के रेट हे। और ये देखो, ये तरफ खात हे नाश्ता पानी। बाजार से लाइस हे समोसा पापा, तो दोनों झन खात हे, बिकट तीखा हे संगवारी हो। मिर्चा ला देख के तो मोला डर लाग गे हल्का। ये दे महा सब्जी मन ले रखत हे। मैं बनाहूँ, मिर्ची भी ले हे संगवारी, तो एकर मन बर मिर्ची भजिया बनाहूँ और मोर बर बनाहूँ आलू भजिया। दे आलू ला भिगोहूँ। नाश्ता पानी चलत हे एकर मन के। तोर बर नहीं बनान, ते तो आहे खात हस, समोसा खात हस। ओ दे संगवारी हो, सब्जी ला हे, का का सब्जी हे पता नहीं, भांटा दिखत हे, परवर हे, आलू भी हे दे। और वो भाजी अच्छा लगथे, लाली चे मोला बरी डाल के बनाबे ना तो अच्छा लगथे। आवाज हे लड़खड़ात हे संगवारी हो मोर। ये देखो संगवारी हो, बर गे आगी ह, तेल भी चढ़ा डरे हों, तेल ला मढ़ा डरे हों। और ये तरफ तैयार हो गए हे, कट फिट के तैयार हो गए हे मन ह। दे, तेल ह गरम होही, ओकर बाद डालहूँ, ओकर बाद खाबो संगवारी हो। अभी का है ना, लकड़ी मन ह एकदम कच्चा कच्चा हो गए, तेकर कारण अच्छे से बरे नहीं आगी ह। अभी धरत लगही एला, 3 दिन लगातार झड़ी करिस हे, तेकर कारण ना फैल गे रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। लेन खान तान खाओ में। देखो संगवारी हो, दे आज बाजार रहिस ना हमर गांव के, आज संडे हरे त समोसा लेके लाए रहिस हे, दे अपन बर भजिया बनात हे, आलू भजिया। त मिर्चा भजिया भी बनात का? अरे, केड़ी बना मिर्चा भजिया, चार पांच ठी बस दिखथे। आलू भजिया बना संगवारी हो अपन मन बर खाए बर। अब मैं ह समोसा खात रहूं, मैं नहीं खाऊं। ए भुरू आए हे, भुरू भजिया खाऊं कहाथे, आलू भजिया, आलू भजिया खाऊं कहिके आहे, झिल्ली धर के खाहूं अउ घर तलोक लेके जाहूं कहिके। झिल्ली लाए दे, नूडल्स खाथे फुल चॉइस के साथ। अब एदे साइड चलत हे आलू भजिया के बनई। कहाँ चल दे हस? देख जर जी सबो हते और आलू भजिया। हैं? कहाँ चल देस आलू भजिया वाले? आलू भजिया सबो जल जाही। वाह, देखो कि खो। झन्नी में निकालो। देख रे दादा, होए कि नहीं होए, नहीं जानो मैं। निकाल दो का? ललिया गे हे। देख, कढ़ाई पलट जी, तइसे लगथे। अउ डाल, ला। थोड़ा बेसन कम पड़ गे संगवारी हो, बेसन अउ बनात हे, मटेरियल बनात हे थोड़ा। मटेरियल रेडी होत हे, मटेरियल रेडी होत हे। मटेरियल के भी काम चलत संगवारी हो, थोड़ा मटेरियल के कमी महसूस होइस हे, तो थोड़ा कमी महसूस दूर करे बर थोड़ा ज़्यादा बनात हे। अउ दे हमर एहे आहे कार्यकर्ता। ले खाना ता, खाना ले, खा ले, खा ले, खा ले, चल, खा ले, चल, तोला बचाओ उतना था। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, जेमन अभी तक नहीं करे हो तेमन ह। लाइक कर देना। और सब्सक्राइब भी। लाइक और सब्सक्राइब दोनों। और कमेंट भी कर दो संगवारी हो, आप मन कैसन टाइप से ब्लॉग देखना है कमेंट कर दे करो, ताकि वैसने बना सके। ए दे माँ अभी भाजी तोड़त रहिस हे, लाल भाजी। सुबह हे बनही बरबट्टी अउ आलू। भागवत चलत हे साइड। होगे, बना रहे सब? बना हस? नमक वमक डाले हस नहीं? कि भुला गे हस नमक? डाले हो। डाले हस ना? अब बताए लगथे ना संगवारी हो, मन काहे मन ह सब नवा हे हरे। अब काहे हमन ह पहली बनात रहे। झूठ मत बोल, झूठ मत बोल। हैं? हाँ, ये दे ह कामा गए हे। का चाहिए? मारबे आधा मत हरे। अरे पानी कहा था का? चलो संगवारी, ब्लॉग में बन रहो और लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दू। और कुछ बोलबे? का बोलबे? ठीक होय छाला है? नहीं होय जी। कैसे आलू भजिया खून कहा गते है? अरे भले छाला ठीक नहीं होय, नहीं होय, पर खाहूँ का आलू भजिया। मिर्चा भजिया नहीं खा सकूँ, पर आलू भजिया खाऊँ, बना संगवारी हो यार। तो कैसे तुमन खाओ, मैं देखत रहूँ। तो देखबे त का होई, आज 2-3 दिन देखबे, तहन ठीक हो जाई, तहन खाबे तो आखिर। त घाटा पड़ जाई मोला। घाटा के बजट हो जाही कहा थे। चलो संगवारी हो, ब्लॉग में बन रहो।